श्याम सुन्दर श्री यमुना महाराणि जि कि रहा, रविन्द निरजतकि आप आपनारा वंदु श्री ने सुपुष्पनी सुवासति जङ्गल बधु महकीय नेमन्दशीतलपवन तीजलपण सुगन्धित थैरयु पूजे सुरासुर स्नेहति वळि सेवता दैवी जीवो वन्दन करु श्री यमुनजिनि श्री आपजो मा सूर्यमण्डल छोडिने बहु वेगति आवीरया त्या कालिंदी नाशिकर रूप शोभा अति दिशे ई वेगमापथर गणा हर काही ने उचडी रया मैं उल्लास पूर्वक उचळता सोबीरया हरी हेत ना जुला जाने जुलाऊ आप हो वंदन करु श्री अमुन जिने श्री कृष्ण आश्रय आप जो शुक सारस हंस आदि पक्षिति सेवायला गोपीजनो ने सेव्यभुवन् स्वजन पावनराखता परङ्गरूप श्रीहस्तमा रेती मोतीतणा कङ्कणसरसशोभिरया श्रीकृष्णने बहु प्रियज मितम्बरूपशीटतनु दूत दर्शन थाय जो वंदन करु श्री यमुना श्री कृष्ण आश्रय आपजो, जो अनंत गुण स्तुति देव ब्रह्मा शिव करे घन श्याम जीव मेघ समझे स्वरूप सुंदर आपनु विशुद्धमथुरा आपना सानित्यमाशो नित्यमाशो वीरयु सौ गोप गोपी वृन्दने इच्छितफ आपीरयु मम कोडसौ पुरा करो पराशर नाकर्या वन्दन करु श्री श्री क्रुष्ण आश्रय आपजो श्री क्रुष्ण नाचरणों थकी श्री जानवी उत्पन थया सत संग पाम्यापनों ने सित्ति दायक थैगया महात्म्यचे आपनु सर्खामनी कोई करे समकाक्षमावी सके गरसुतायज खरे एवा प्रभुने प्रिय मारा हृदय मा वसो वंदन करु श्री अमुनजिनि श्री कृष्ण आश्रये आपजो अद्भुत चरत्रे आपन वंदन करु हेमति यमयात नाविनैमा आपना पय पानति कदि दुष्ट होइए तोय पण संतान छिए अमे आपना परशेन अमने कोई भय छाया सदा छे आपनी गोपी जनु ने प्रभु प्रिय बन्या एवी कृपा बस राखजो वन्दन करु श्री श्री कृष्ण आश्रय आपजो श्रीकृष्णने प्रिय आपजो मम देह सुन्दर राखजो भगवद् माताय प्रीति स्नेह एव आपजो जम आपना संसर्गति गङ्गाजीपुष्टि मावया मम देहमन् श्रीकृष्णने प्रियथाय एवा राखजो विरहाति माहे हे मातमारा हृदय मा विराजो वन्दन करु आप श्री श्री कृष्ण आश्रय आपजो आपनी स्तुतिषु श्री लक्ष्मी विष्णु सेववाति मोक्षनो अधिकार चे पण आपनी सेवा तकी अद्भुत जल क्रीडा तना जलना अणुनी प्राप्ति थाय गोपी जनो स्नेहती ए स्नेह नु सुख दिव्य मन मारुए मा स्थापजो वंदन करु श्री अमुना जी श्री कृष्णाश्रय आपजो कोई स्नेह ती कर से सदा आ पाठ यमुनाष्टक तनो निश्चय प्रभु ने प्रिय ने नाश था से पाप सिद्धि सकल मल से श्री कृष्ण मद प्रीति आनन्द सागर उमट शेने स्वभाव पण जाशे जिति जगदीश वाला अमारा वल्लभादिश उच्चरे वंदन करु श्री यमुना श्री कृष्ण आश्रय आपजो वंदन करु श्री यमुना श्री कृष्ण आश्रय आपजो वंदन करु श्री यमुना जी ने श्री कृष्ण आश्रय आपजो श्याम सुंदर श्री यमुना महारानी जी की जय